टीवी सीरियल ये रिश्ता का कहलाता है दर्शक के सालों से अपन एंटरटेन करताटे। एकर शुरुआत 2009 में भइल रहे, जेमे हिना खान और करण मेहरा लीड रोल निभौले रहना। दोनों के नैतिक और अक्षरा के रोल में लोग काफ़ी पसंद कैले रहे। हिना खान और करण मेहरा के बाद ए सीरियल में शिवांगी जोशी और मोहसिन खान लीड रोल निभा के फैंस का दिल जीत लिया ना। यही बीच ये रिश्ता का कहलाता है में कई सारे लीप आइल। कहानी प्रणाली राठौड़ और हर्षद चोपड़ा के बीच अब घूमताटे। दोनों अक्षरा और अभिमन्यु के रोल में सबका फेवरेट बनल बना। अब दावा बाकी हर्षद चोपड़ा भी इस सीरियल के टाटा बाय बाय बोल सके ना। अब जे पर मेकर्स के रिएक्शन देवे के पड़ल ह। दरअसल सोशल मीडिया पर कई रिपोर्ट बा जेमें दावा कइल बा कि ये रिश्ता का कहलाता है कि हर्षद चोपड़ा अलविदा कहे वाला बाना। मीडिया रिपोर्ट के मुताबिक सीरियल में 20 साल के लीप आई, जेकरे साथ ही अभिमन्यु का कैरेक्टर के खत्म कर दिया जाई। एक खबर से अभिरा के फैंस शॉक हो गई बाना, जेकरे वजह से शो के प्रोड्यूसर राजन शाही के सामने आके सच बतावे के पड़ल ह। टेली चक्कर के अनुसार मेकर राजन शाही कहना ह कि प्रणाली और हर्षद में केहू शो नहीं के छोड़त। इससे साफ बा कि अभिमन्यु का कैरेक्टर खत्म नहीं हुई। हालांकि वो लीप पर कोनो कमेंट नहीं करना है, यानी कि सीरियल में लीप आ सकेला। आपका ये स्टोरी पर का एक बार कमेंट कर हमको जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखते रहीं ABB भोजपुरिया।